ए जी बैठल काहे बनी, जाई बाजारे कुछ सामान ले आवे के बा। हमरा से भाई कहीं ना जाइली, हमार सवेरे ही से अपने पेट दुखाता। अब हमरा से हम सुते हम आराम करें। बाप रे। हेलो दीदिया, हम आइल बनी तनी बाजार शॉपिंग करे। शाम हो गइल बा, घरे जाए के बा। हाँ, तनी जिया जी के भेज दे कि हमरा के घरे पहुंचा दी। सुनो ना काजल, जीजा जी के नु तबीयत खराब बा, वहाँ के ना जा सकेनी, ते कोनो गाड़ी पकड़ के चल जो। ई का रार पेट नु खराब रहल आ पेट दर्द करत रहल। अरे तो हम दवाई खा ले रहनी हो, आ जैसे सुने कि काजल आइल बड़ी मार के हमरा जाए के पड़ी तो तुरंत दवाई असर कर गइल। अब देखो हमके के मार्केट करा के हमके हम घरे छोड़ के आवत। तू बिल्कुल टेंशन मत ले, हम जा रहे हैं। ए जी सुनो तनी जान ना बाजारे हमरा मोबाइल के रिचार्ज करवा दी। अच्छा रिचार्ज खत्म हो गइल बा, रुको अपना मोबाइल से ऑनलाइन रिचार्ज कर देतनी। बका दी रउआ के 20 बार मना करेनी कि कोनो चीज ऑनलाइन मत करी। रउआ ऑनलाइन रिचार्ज कर देनी है, हमारा मोबाइल के नेट नहीं खे चलत। आ गइल नु हमरा मोबाइल में प्रॉब्लम। हां ठीक है, कहत रू ऑनलाइन सामान दो भेटाइए जाला, तारा से ऑनलाइन नु प्यार को के बियाह कोइली बनी। ए जी आज पोछा मत लगाई, हमरा नैहर से लोग आवता। देखी लोग तो कही लोग कि अपना मर्द से काम करवावेले। अरे वाह, ये तो अच्छा मौका बा इनका घर वाला लोग के सामने इनकर असली सच्चाई दिखावे के कि हमरा पर कितना जुल्म करेली। हम काम करत रहेम और उ लोग देखी लो कि काम करत रहन तो समझ जाइलो। आज हमरा सब काम करे के बा। अभी पोछा मारेम, फिर कपड़ा फींचेम, फिर बर्तन माजेम, फिर खाना बनाएम, सब काम करेम। मतलब इतना काम करेम? हाँ, मर्द के जुबान है, मर्द के जुबान सारा काम करके दिखाएम। कोरी तेरे घर के लोग कब आई? आते हुए लोग, रास्ता में हुए लोग। ठीक बा। ए कहां लगे पहुंचे लोग, पता चला? आते हुए लोग रउआ के लगे चनी थैले बा। ठीक बा, जल्दी से आ जा लोग बस। कब ले आई लोग हो? एक बार पूछा ना। अभी फोन करके पूछनी है तो कहता लोग कोनो और दिन आए। कभी ना बुझाला कि मर्द के पाँव दबाई, अच्छा अच्छा खाना बना के खियाई, सेवा करी। रउआ ई ना बुझाला कि कहीं शॉपिंग करावे ले जाई, मूवी देखावे ले जाई, कहीं रेस्टोरेंट ले जाई। लागत कि हमनी के एक दूसरे का अरमान कहियो पूरा ना होई। ए जी हमरा मेला घूमे खातिर एगो सोना के झुमका खरीदवा दी ना। अच्छा, मेला घूमे खातिर सोना के झुमका चाहिए, फिर तो हमरो को घूमे खातिर अपना बाबूजी से एगो मोटरसाइकिल दिलवा देना। रउआ के तो कुछ कहले बेकार जी। वाह, हमारे मेहरू कितना अच्छा बिया। देखो दिया कि हम काम करते हैं तो खाना बना के रख ले बिया। जाता नहीं खाए, खाना निकालो। खाना खाना कहाँ बनल बा? तू अभी आके कहलू ना कि खाना बन गइल बा, चली खाली। रउआ के खाए के थोड़ी कहत रहनी हां, उ तो हम कहत रहनी कि हमरा भूख लगल बा, जाके बनाई। काहे रोत नहीं जी? हमर साली चल गइली हमरा के छोड़ के। मतलब बहिन हमार गइल बिया तो हम रोते नहीं खी, रउआ काहे रोत नहीं? ऐसे रोतनी नु क्यों रली है तो बेचारी हमर हाथ बटा देत लिया घर के काम में। अब चल गइली तो हमरा सब काम अकेला ही करे के पड़ी। तार माँ हमरा से बतावत रही कि तू कुआर में कहत रहू कि हमारा ऐसा घर में शादी करी है जाना में सास आ ननद होखे, लेकिन तू तो हमरा माई बहन से लड़ेलू। लड़ही खाती तो चाहत रहे, रउआ से खाली लड़ती तो बोर ना हो जाती। हेलो माँ, हम ई घर में ना रहे, ई घर में खाली अनपढ़ गंवार लोग रहेला। काहे का भइल बेटी? रोज सुबह 9-10 बजे हमार सास हमरा के नींद से जगा देवेली आ कहली कि घड़ी देखो तो कोई बजता। ई लोग इतना अनपढ़ बा कि ई लोग के घड़ियो देखे ना आवेला। रउआ के हम कितनो बोल दी लेकिन रउआ में तनको सुधार ना आवेला। ठीक है, लोग कहले बा भैंस के आगे बीन बजावा भैंस करे पगुराई। हाँ तो बीन के आवाज नागिने के नु समझ में आवेला। ए जी हम ना रउआ के बहुते माने नी। अच्छा जी।
तो ऐसा कब तक चली? तब तक ले जब तक ले रहुआ हमरा के नया नया साड़ी आ गहना किन के देते रहो। परसों 5,000 रुपया दिले रही नु दो तनी। कैसन 5,000 कब देले रहनी? दिले ना रही। देखी ना जी हमारे यादाश्त कमजोर हो गल बा, कोई रोक के भुला गइल बनी। माने तू रख के भुला जाता लो, पैसा के कीमत नहीं के बनो। देखी ज्यादा गर्मी मत दिखाई, हमार शादी के टाइम में मुंह देखौनी में 10,503 रुपया मिला रहे तो हम आज ले रहुआ से मांगनी कहियो। 8 साल पहले के बाद याद बा, 2 दिन पहले के बाद भुला जाता लो। हाँ तो लेवे के बानू हमरा। रहुआ तो रहनी दिन भर ऑफिस आ झेले के हमरा नु पड़ेला, दिन भर बोलत रहेली हमरा के हई ना कइले हो ना कइले। अरे वो बहिनो कम नहीं खी, काम धंधा तो करेली ना, खाली दिन भर सुत रहेली, आके कहियन हई बनाओ हो बनाओ। देखो फिर इनकर बकबक स्टार्ट हो गई, कुछ तरकीब लगावे के पड़ी। आइडिया हई देखा सुत गइलन, इनकरा से कुछ बोलले बेकार बा। जी 500 रुपया दी ना। 500 रुपया का है हम ना दे, बार-बार 500 रुपया मांगत रहे। अगर 500 रुपया देम नु तब बगल वाली भाभी के और दूध वाला के एगो बात बताएं। मिला 500 रुपया, जल्दी बताओ का होगा जल्दी। दूध वाला बगल वाली भाभी से कहत रहल खनु अगर वो पैसा ना देहम तो हम कल से दूध बंद कर देम। रउआ के दवाई दे देले बानी, अब ठीक हो जाई जल्दी से आ ले चली हमरा के शॉपिंग करावे। अरे हमारी तबीयत खराब हो गई, अब लगा तक हम ना जियन। का भौजी का भरुआ? दवाई कोनो असर नहीं के करत। हेलो अच्छा आओ तारे, ठीक बा आओ जल्दी। की कर होलो? वो हमर मामा के बेटी आवत हमरा से मिले। चलो तो हमने के घर से याद लगा के मेहमान आवता था। जी हमरा फैमिली में रउआ के पसंद बा? हम जाना तनी रउआ कोई के ना पसंद करत होखम। ना प्रिय, ऐसा बात नहीं है। हमरा तारा घर में सबसे ज्यादा पसंद बा के हो तो तार बहिन, ओकरा बाद तार मामा के बेटी, ओकरा बाद तार फुआ के बेटी, ओकरा बाद तार मौसी के बेटी, यहाँ तक कि तार पड़ोस के मंगोली बहिन भी पसंद भी हमरा। मौसी जा आज के बाद से तेरे कोनो पसंद ना बताएं।